खेसारी लाल यादव के बारे में का कहतनी, क्योंकि खेसारी लाल यादव के एगो नया वीडियो वायरल भइल जिम पर। तो थकान बहुत सुन खा लेके क्या पवन सिंह के उतना चाहिए एनर्जी चाहिए उठाने के लिए। पहले अक्षरा सिंह आई रही लाइव बस अक्षरा सिंह कहत रही कि खेसारी के बेटी जौन बाड़ी वीडियो देखियन तो का कहियन त ई सब का ठीक बा भोजपुरी में ई सब ठीक माने बा। अक्षरा सिंह कम बारी जब वो तुतकी में तुतकी जब पवन सिंह के साथे बम बम करवैली उ सही रहे। अब हमरा के बात बताई का भोजपुरी में काम करे खातिर सही में बेड ओड शेयर करे के पड़ेगा। हाँ जी, बिना बेड शेयर कैले केहू के काम नहीं मिल सकत। ये इतना याद रखी, भले बहुत लड़की आवे लोग हम नहीं किए ये सब झूठ बात है। जब तक ना तू देबू जब तक कुछ होखे वाला नहीं खे। पहले बड़ी हम रानी यादव का नाम हम करू हुए ना रानी यादव कम बारी जौना के साथे गइले बारी होकरे के साथे तुतकी में तुतकी लगा के बम फरवैले बारी। हां कितना लौंड पो ई सब क्या ई सब गाना भोजपुरी में गा रहा है। हाँ, गाना एक हम सुने थे कि कोई गाना गाया था उस पे कि आग जाता लौंड पे आग लाग जाता लौंड पे। हाँ, देवरा हक देता, मतलब ऐसे हम गाना सुने थे। वही तो मान जी रोरा डंबल उठाई चाहे लड़की के उठाई बात देख के बा अच्छा ओकरा के उठा के मारो तरन। खेसारी लाल यादव के बारे में का कहतनी, क्योंकि खेसारी लाल यादव के एगो नया वीडियो वायरल भइल जिम पर। जिम में नया नया पोजीशन में खेसारी लाल यादव जिम करतन का। खेसारी लाल जौन हन उ हमर बड़ भाई हन, बहुत अच्छा खासा आदमी हन उ। खेसारी लाल जौन हन ए जे अफवाह उठाओ त खेसारी लाल के बारे में गलत कि जिम में इल कैलन उ अश्लील वीडियो कैलन त ई सब अफवाह बाटे। त का रुआ नहीं देखत हो उठा के सुता के कौन जिम अभिमान जी की जेकरा में दम रही हुए करी ना। अच्छा दम चाहिए स्टैमिना चाहिए ना। हां अब उ तो एकदम खेसारी लाल कम थोड़े बरन मान जी उनकर शरीर देख सकतानी क्योंकि सकान बहुत सुन खा लेके क्या पवन सिंह के उतना चाहिए एनर्जी चाहिए उठाने के लिए। लोग कहता ब्लूटूथ कनेक्ट हो गइल बा। हाँ, तो कनेक्ट होई ना हम तो खेसारी लाल के बहुत अच्छा खेसारी लाल हवन मान जी की जिम करता रहन जेकर कौन जिम ह उ कौन जिम ह हम तो उहे न पूछे तारे उ कौन जिम कैसन जिम चाहिए। जिम के मतलब होला तनी बॉडी वॉडी पर ध्यान देला उ तो उठा के सुता के वो एक के साथ डबल ट्रिपल में काम करत। हां तो ही तो मान जी रोरा डंबल उठाई चाहे लड़की के उठाई बात देख के बा ओकरा के उठा के मारो तरन। लड़किया के उठा के मारो तरन हां तो उठा के मार तरन मान डंबल उठावा तरन कहीं उठावा तरन बात देख के बा। 2 दिन पहले अक्षरा सिंह आई रही लाइव बस अक्षरा सिंह कहत रही कि खेसारी के बेटी जौन बाड़ी वीडियो देखियन तो का कहियन त ई सब का ठीक बा भोजपुरी में ई सब होता है ठीक माने अक्षरा सिंह कम बारी जब वो तुतकी में तुतकी जब पवन सिंह के साथे बम बम करवैली उ सही रहे। एगो अक्षरा सिंह के वीडियो वायरल भइल रहे कुछ साल पहले तब माने उ कम बारी जौन कहत रही अक्षरा सिंह उ तो तुतकी में तुतकी सटैले बारी। छोड़ी बात हटाई रुआ रुआ तो मतलब तूफानी लाल के भाई बनी वीडियो सोशल मीडिया पर औरो खूब चलता कई लाख लोग रुआ के देखियो लेलस। एगो हमरा के बात बताई का भोजपुरी में काम करे खातिर सही में बेड ओड शेयर करे के पड़ेगा। हाँ जी, बिना बेड शेयर कैले केहू के काम नहीं मिल सकत। ये इतना रूरे याद रखी, भले बहुत लड़की आवे लोग हम नहीं किए ये सब झूठ बात है। जब तक ना तू देबू जब तक कुछ होखे वाला नहीं खे हेंगा तू आगे ना बढ़ पाई। मतलब रात बितावे के पड़ी। हाँ जरूर बितावे के पड़ी। कौन ऐसन बिया कि जन कहत हो कि ना हम नहीं के देनी रंगीन करे के पड़ेला रंगीन करे के पड़ी बिना एगो हई कौन मिश्रा आई रहली ह यो बीच में पूरा पूरा अथी चुआ देला पेट पर कौन गाना बाप रे बाप ओकरा खन हिजरी हम देखबे ना कहीं बाप रे बाप पेटे पर चुआ देती है ठीक है ना एकदम पेट उघार के मतलब औसन अश्लील वीडियो तो हम देखले नहीं की मतलब एकदम खुला ओपन मतलब एकदम पूरा देखावती है ओकर बम देखनी है बाप रे बाप ये मतलब हम का बात करे जाई होसन मतलब वायरल होके खातिर बात तो हमरा बड़ा हंसी आवत महाराज हेंग और बतिया तनी हेंग कहतनी हम बात सही बा मान जी की उ सब स्टार हम पावे खातिर स्टार मतलब होके खातिर स्टार होके खातिर मतलब अश्लील फसलील जितना गाना गावे के भाई सब गा दो जितना अश्लील मतलब दिखाए के बहुत ना मतलब खोल के आजकल के लड़की दिखावा। अच्छा भाई गाना हई रुआ सुनले नहीं भोजपुरी में आइलो कहाँ बैठ जा हई एथी पर हक देतनी लंड पर ई सब क्या ई सब गाना भोजपुरी में गा रहा है। हाँ गाना एक हम सुने थे कि कोई गाना गाया था उस पे कि आग जाता लंड पे आग लाग जाता लंड पे हाँ देवरा हक देता मतलब ऐसे हम गाना सुने थे। ई सब गाना हो कि का हो ई सब गाना ना हटे ई जौन ब्यास गइले बा स्टार हम पावे खातिर मान जी की स्टार होके खातिर तो हम तो कामो कइले बड़ी हम रानी यादव का नाम हम करू हुए ना काम रानी यादव कम बारी जौना के साथे गइले बारी होकरे के साथे तुतकी में तुतकी लगा के बम फरवैले बारी कितना याद। हाँ ई बात झूठ बा के नहीं के जानत ओकरा बारे में रानी के बारे में जेकरा साथे उ गाना गइली होकरे के साथे बम बम करवैली रात भर। ई है तूफानी लाल के भाई यहाँ के नाम दिलदार है बाकी सोशल मीडिया पर ही के खूब वायरल होता नहीं ये वीडियो जौन बा रुआ लोग खातिर बनावल जाता बाकी वीडियो के बारे में रुआ लोग का सोचतन लोग का वाकई भोजपुरी में ये सब होला का सोचतन वीडियो के बारे में बाकी परिचय खातिर इनका नाम
तूफानी लाल के भाई बानी, बाकी हम रउआ लोग के साथ है विवेक बानी। बहुत बहुत धन्यवाद।